साथियों नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय श्री राम री। साथियों, घणा गोम में घणा स्वदेशिया वे से। गोम में बे चार स्वदेशिया तो वेणा जरूरी से, तो इज वणे गोम रो नाम रोशन वे। सही बात है थोरी साथियों, के नाम रोशन कीकर वे। साथियों, अंधाली अंधा करे, अंधाली अंधा करे, करवा वाला सही है, कीको बस वो संदेश पहला तो टपालों में जातो, टपाल जाती जो वणा में अंधा री अंधा थोरी बातचीत वेती, अने हवे तो स्वदेशिया राखियोड़ा से, गोम में बे तीन वे से, जो थोरी अंधाली अंधा करे सा। कोई बात नहीं, रेवा दियो उणन। थे थोरा कोम में रहणो, उण स्वदेशियों री बात में नहीं आवणो। थोरी मस्ती में रहणो, थोरो कोम करणो। साथियों, वणा रो कोम है आखो दन हळगावणो। वणन का ठा है कि मैं अंधाली अंधा करो जो वणन ठा नहीं वे। अरे मूर्खो, आखी दुनिया ने ठा है कि थे अंधाली अंधा करो ने गोम में एक बे स्वदेशिया वे से, क्या क्या कुण कुण वे, वे थोड़ा ठा ईस वे। साथियों, वे टपालियो राखियोड़ा है, टपालिया के वणो। अंधाली बात अंधा करवा री, पहला टपाल जाती, फोनो री सिस्टम थी, हवे तो है। पण आ एक नवी टेक्निक है कि खुद जाए पैदल हाले परा 10-10 किलोमीटर ने थोरी बात वटा ती वटा भी करे। साथियों, वणा रो बातों में थोरा नहीं आवणो। थोरो घर संसार देखणो वे, थोरो परिवार सही जगह रावणो वे ने हलाणो वे तो साथियों, वणो ती दूर रहिजियो। कोई भी ये पे थे बेटा वो पांच जणा भेळा वे, स्वदेशिया स्वदेशिया अंधाली अंधाली करे ने एक बीजा री कापे के फलाण एड़ो करणो, ढेकड़ा ने यूं करणो, फलाणा ने पाड़नो है, तो दोस्त, थे सही वो तो वटा ती पा उठ जियो। वणा स्वदेशियों, वणा टपालियों भेळा थे मत वेजियो। केम के गोम में एड़ा वेणा जरूरी है। आपका परिवार रो ध्यान राखजो, वणा स्वदेशियों रो टपालियों रो नहीं साथियों, परिवार रो ध्यान राखजो।